हो, क्या हो गया? ए माँ, ए माँ, देख इसने कितना नुकसान कर दिया भाभी हो। कदे त्योहार पे भी सब्जी ना बने इतनी, जितनी तन्ने एक दिन में बना दी। हाय राम, लगा दी आग। बस रसोई में न्यू बाड़ी थी के? माँ जी, क्यां का आग लगा दी? यो क्यां खातर भुलस दिया तन्ने सब किमे? चटनी न्यारी बना रखी है और सब्जी। चटनी कोनी, वो सब्जी में गेरण ती पेस्ट बनाया है। ए, हमने सब्जी की जरूरत कोनी, हम तो यो खा लेंगे, के बना रखे है। ए, वो मिर्च देख, राखी भी सब किमे सारी भुलस दी इसने। तो दो चार तो मिर्चें थी माँ, घणी कोनी थी। दो चार थी? एक क बच रही है बस। अरे माँ, बेरा है, एकली मिर्चा का पेस्ट कोनी, इसमें मैंने अदरक भी गेर राखी है, लहसुन भी गेर राख्या है, और फिर नमक भी गेर राख्या है, तो यो नू खाण में कोनी आवे। तीन सब्जियां खातर तैयार करया है, तीनां में पड़ जाएगा यो। तीन सब्जी? हाँ, तो मिक्स वेज, दे। मटर पनीर, अर एक मैं राजमा सोच रही थी, राजमा चावल हो जाएंगे। ठीक है ना माँ जी? और मीठे में के के पकवान है भाभी? मीठे में मैं ये सोच रही हूँ कि पहली रसोई है ना मेरी, तो हलवा तो होना ही होना चाहिए ना। हलवा हो जाएगा, खीर हो जाएंगे, और तमने ना रसमलाई भी बनानी आवे है, कहोगे तो वो भी बना दूंगी। ओ हेलो, बस सुन गी बेबे तेरे सारे प्रचार मन्ने। ब्याह में सामान बच्या था, मान ले साल दो साल तो लिकड़ आएंगी। मन्ने के बेरा था उन मसाल्यां ने एक बार में घोल के धर देगी। माँ, एक बार में थोड़ी, तीन सब्जियां खातर बनाए हैं। अर बेरा है, मटर और पनीर तो आप एक बार दुकान पर तो मंगा दो। मिक्स वेज खातर आलू तो है, प्याज भी है, टमाटर भी रखे हैं फ्रिज में। के बोली? ले छोड़ दे चक्कू चाकू, तेरे बस का किमे कोनी। ये लाल मिर्च भून दी ना, ये धर धर के रोटी पे खा लियो और चाय बना लियो, बस होगी मीठी रसोई। हाँ। मीठी रसोई नहीं माँ, पहली रसोई है। हाँ, जो भी है भाई। तो माँ न्यू थोड़ी होया करे। तो न्यू थोड़ी आग लगाया करे सै। तन्ने तो एक बार बत्ती चास दी, बस सिलगी जागा आले दमीड़। हाँ। इब आज, आज तो बना लेने दे, देख। आज आज में है ना, या सालों साल का खर्चा लगा देगी। बता, इसकी माँ का क्या बिगड़ेगा? अड़ा कोसा लेके आ रही सै। तन्ने बेरा माँ, खाना बनाने का मैंने कोर्स भी कर रखा है। अरे राम। सारी चीज बहुत बढ़िया बढ़िया बनानी आवे, एक बार खा के तो देखो, मैं तो न्यू खुश हो रही थी। पहली बार मेरा खाना टेस्ट करोगे हाथ का बनाया। और बताऊं, हमने तो है ना, सादी रोटी बिना चोपड़ी तो रोटी और लासी में नून मिर्च गेर के, उससे में बहुत आनंद हो जाए हमारी तो काया खा के। माँ, तो वो आप लोग पहले खाते इतना तो गैस बाल देगी। ये तो बनाने वाली आ गई। चूल्हे में लकड़ी बाल दे। हाँ, रोटी तो मैं चूल्हे पे बना लूंगी, उस पे ही बनानी आवे है। सब्जी बना लूंगी ना इसके ऊपर तो। और हलवा किमे ना करया करां मैं रसोई में, बस रसोई तो बाहरल्यां ने दिखाण दिखाण ती सै। रसोई दिखाण ती थोड़ी होया करे माँ। हाँ, कोई बाहर लाओ ना तो अच्छी लागे बस। बाहर ही बण्या कर सारा सौदा। और ये धर दे आलू उलू, कोई बटेऊ चटेऊ आगा ना जिद काम आया करन सै। आलू बटेऊ चटेऊ में? हाँ, भोली हो रही है। पनीर पनीर बण्या करे माँ बटेऊ चटेऊ में तो। ना, भोली बात नहीं। ओ, ओ। माँ, क्यों ये? के है? करवा दिया होगा नुकसान है। नुकसान तो आप करन लाग रहे हो माँ, मन्ने तो काम खातर तैयार करे। फिर क्यों बम के बत्ती लगाण लाग रही है? तुम, अच्छा, मीठा तो बना लूं फिर। अब तो सुन ले। चाय बना ले बस। तो चाय चो, हाँ, बस। और अगली बात और सुन ले, इस रसोई का हाथ ना लगा दिए। तू नई नई बहू, तन्ने न्यू कोन बेरा कित के धरया है। हाँ, तो आप बता दो ना, कौन सी में चीनी धरी है, कौन सी पत्ती धरी है, कित के सामान समून धरा है, सारा। सुने, मैं आप काढ के दे दूंगी कटोरी में, जो तन्ने सामान कटोरी में मिला है, वो छोंक दिए। तो मत फालतू हाथ ना लगाइए क्या है कभी। तो मैं दुखी करूंगी कि बार बार, मतलब, यो दे दो। ये मैं दुखी ना होंदी, मैं घर के काम न बेरा हमने, मेरी सासू भी न्यू दिया करती मन्ने काढ के, और मैं भी न्यू दूंगी। ठीक है माँ जी, शुरू शुरू में आप एक बार दे दियो मन्ने, फिर मन्ने आइडिया हो जाएगा। हाँ, ठीक है, तन्ने पतीला दे दूँ चा खातर, नून वो चीनी पत्ती गेर दूँ? हाँ, दे दो माँ। ना तो यार, तो भाई, कसुता काम सै। मैं धो लूंगी, कोई बात कोनी, आड़े रखा है पतीला। हाँ, तो यो देख, यो रहा पतीला। तो धो के, एक सब्जी और पूरी तो बना लूं माँ। एक किम्मे कोनी बनाना, एक चा और रोटी लाल मिर्च, बस। यही बनाएगी म्हारा मीठा, मुझे बना ले। वो तो ठीक सही बेरा है पतीले का तो, आ जा माँ। वो दे, वो कटोरी ले, चीनी काढूंगी। कै कप बनाने हैं? तो सारे की मैं बनेगी ना? पीऊंगी। पांच जने तो, हाँ। एक तेरा बाबू। हाँ। तू भी पीओगी। हाँ, हाँ। और डेढ़ बहू चा कोन पिया करे, एक मेरी, एक तमन्ना की, बस। माँ, मेरी थोड़ी सी फालतू। बस, बहुत होगी। मेरे ख्याल में मीठा जमा ए ना खाते तम, है ना? हाँ, हाँ। हमारा शुगर हो जाए है, इतनी पत्ती गेर ली। माँ, इससे तो रंग भी कोनी आवे। हमने रंग की जरूरत कोनी, बस चा में पत्ती पड़ जाओ पहले। माँ। हाँ। अदरक। एक क्यों को आवस है, दो गांठ बची थी, वो लको के धर राखी थी, फिर नकड़ा पागी, नहीं ये रगड़ के धर दी इसमें। तो और मंगा लो माँ जी, अगर अदरक गेरा है तो। अच्छा, ये लागेंगे कोरे कोरे, कड़े ते देगी काढ के। और मंगा ले माँ जी, बड़ा स्वाद मुँह करया सै माँ जी। कोई बात ना भाभी, तू बना ले। हाथ ना लगाइए। ना, ना। ताला लगा दे मान के। खाती ने बुला ले और अच्छा, हाँ, ठीक सै। बणा ले तावली सी। हाँ माँ जी, मैं पतीला धो लूँ एक बार। हाँ, धो ले। ठीक। साबण लगा गई? आ जा। हैं? हाँ। वा साबण की पुड़िया कोन लगाणी, इस तै जूना तै रगड़ ले नू। तो माँ जी, साबण तो है ही कोनी इसमें, यो पाणी सा पड़्या है। सादा पाणी कोनी यो, सर्फ का पाणी सै। अर हाथां तै जोर दे दे, ये मूसल बरगे हाथ ले रही। ठीक है माँ जी। और कुछ? ना, ना, सारा मेरा क्या तो बता जाऊं। ना, ना, सारी चीज तो पूरी कर दी आपने, इब के रहा था। ठीक। अरे, सारे बर्तन साफ करने हैं इसमें। हाँ। तो तेरे टोपिया रगड़ के धर ले। ना, सारे कर दूंगी। ये तो वो एक काम हो गया, ऊंची दुकान और फीका पकवान। बता, मेरा बाप नू कहो था, इतनी बड़ी कोठी बना रहे हैं बेटी, मौज करेगी, मौज करेगी। या किसी मौज, कासण मांजण का साबण नी, चाह खातर चाह पत्ती नी, सब्जी खातर सब्जी नी। रोटियां की जगह मन्ने इसा लागे पेट भर रोटी भी कोनी मिल रही ना, या तो रोटी भी गिण गिण के खवाओगी। चाह का तो रंग भी सुथरा कोनी, पी के देखूं एक बार। नुकरा ताता पाणी है, थोड़ी और चाह चीनी गेर ल्याऊं के? पर ना री ना, खामखां इस ससुराड़ में एक को दो दिन तो ना आई ना हुए हैं, और जब इब तू चाह चीनी चोरी करदी थी आगी, तो के प्रभाव पड़ेगा? नू कहेंगे चोरटी बहू आगी। दे दूँ हूँ, पीण की टाल मार दूंगी, इन्ने दे दूँ हूँ। सुनो के? हेलो, पति परमेश्वर, चाय ले आई हूँ आप खातर। पहली रसोई का पहला मीठा। अच्छा। Very nice, very nice. बढ़िया बनानी आवै तन्ने चाय। हाँ, आधा योगदान तेरी माँ का था चाय बनाने में। अच्छा। आधा ही मेरा था बस। मैं तो उबाल उबाल के ले आई हूँ। एक बात पूछूं आपते? आपके मतलब घर में रिवाज है कि इस तरह की पहली रसोई में मीठे के दौरान मीठी चाय बनाया करे? तो और के? इस तै मीठा तो मैं और किसे ने मानदा ही कोनी, क्योंकि बने ही आए है ना इस घर में। बेरा ना म्हारे कानी तो ना मीठे में हलवा बनाया करे, खीर पूरी बनाया करे, हैं, न्यारी न्यारी ढाल की मिठाई आया करे, सत पकवानी बनाया करे, पर यो सौदा तो पाछली साल बाबा का भंडारा था, उड़े बनया था। तो इब जुकर आपका ब्याह होया, मंडा था जिस दिन का, उस दिन के मिठाई बनी? मिठाई तो किम्मे कोनी बनी थी उस दिन तो, आलू साग हैं? का साग रोटी भी राटी। आलू का? हाँ। अच्छा। आलू उस तरह भंडारा में कोनी काट्या करें बड़े बड़े। हाँ। और पानी पुनी में रला के नून मिर्च चलने दो, सबसे बेस्ट सब्जी थी। और मीठे में फिर चाय? हाँ, मीठे में चाय। चाय थोड़ा अजीब सा नहीं हो जा है? मीठे में किमे और भी बनवा सको थे। हाँ, तो विशेष तो है यार, बाकी वो ना चाय सेहत के लिए बहुत हानिकारक हो है। कोई मेहमान आ जाओ ना, उसकी खुशी मनाई जाओ है, नहीं तो बस फोका ताता पानी पियो। बाकी एक बात तो कहनी पड़ेगी, फोका पानी पी पी के ना सेहत कसूती बना रहा है। और के? और तेरे ती भी या बात कहूँ मैं, घणा मीठा माठा के चक्कर में ना रहिए, अपना देसी खाओ और मन फरकरा रखो, उसे में खुशी है। ये मेरा बाबू भी नू सोचे था, हमने ना 1000 माणसां का खाना बनवा रख्या था, हलवाई भी बिठा रखे थे, न्यारी न्यारी ढाल की मिठाई भी बनवा रखी थी। पाछा हलवाई कूदता हांडा है, मिठाई कम पड़गी, मिठाई कम पड़गी। हैं? फिर उस मिठाई ने कौन घाल ले गया? के बेरा, गांव वाले घाल ले गए होंगे, है नी? गाम गुम आळां का तो मन्ने बेरा कोनी, बाकी मन्ने तो 2 ही किलो मिठाई खाई थी, ऊपर तै तेला दादा आ गया, नू बोल्या बेटा घणी ना खावे, दस्त लाग जाएंगे, इसी इसका बेरा बस। खुराक अच्छी है आपकी। न्योंदे न्योंदे फिर घणे आंदे होंगे नी ब्याह के अपने? न्योंदे आवें हैं, चोखे आ जा हैं, फिर आधी जगह बाबू चले जा है, वो नाश कर दे है उदन। कोई बात कोनी, चलो मैं एक बार चाय औरां ते भी दे आऊँ, हैं, आप तो देण आई थी, बाबू ते दे आऊँ, माँ ते दे आऊँ, हैं। ये थारा घर ने कद चलना है? म्हारे घर ने जाना तो आज था, पर फिर मेरी माँ का फोन आ गया, वा नू बोली, "बेटी, इब्बे मत आइए, हफ्ता क पाछा आइए, फिर चलांगे आपां।" फिर इतने तो वो खुरमे खरमे भी सारे जा लेंगे। ना, मैं कह दूंगी, बचा के रखेगी मेरी माँ। हाँ। हाँ। जी सा आ जाएगा कति। बाकी एक बात तो है, या परमानेंट उरे रहोगी, महीने में 5-7 दिन तो आपां भी रह सकां उड़े, इतना तुक बना ही है। और उड़े रवांगे ना, नरा मीठा खाण ने मिलेगा। इसकी माँ नै आज ए बुला नहीं दिया, एक हफ्ता तो गलत टाइम दे दिया यो। इतना खुरमे खाए जाएंगे लोग। इब आंदा कोन्या, हैं? मन्नै कही थी एक पैड़ी कम बणा दे, कम बणा दे रे, पर काला का कुआड़ खुल ज्यागा, ना खुलदा म्हारे भीतर बड़न का। इब न्यू कह सै मन्नै टेम कोन्या, लिपाई करणी सै आड़ै। पैसे लेण आए तो बड़े नुकरे, इतने दे दे, इतने दे दे, इतने दे दे। देख ले, इस आदमी नै भी जक नी पड़ै, जड़ै भी जा सै ना ओड़ै फाळे मोड़ ले सै। बताओ के ले थे, करगे वे करगे, पैसे जी तो पहले धड़ में तार दिए। इब करै सै पैड़ी नै ठीक। 20 बार कह ली, करवा दे इसनै, करवा दे इसनै, किमे सामान भीतर आया ना, आधा सामान बाहर, आग लागण लाग रही सै। ये बेशक ना आओ चाल के, मेरे पै हिसाब करवाओगा, मैं गिणाऊंगा तन्नै गिन्नी, गिण ली किसे पैसे गिणेगा। लाग्या था तो दंगा लड़ने, शर्म कोनी आई तन्नै? किसी ने कोनी सुण्या? क्या की शर्म आवै थी? कहूँ था भाई, तू चाल एक उस पैड़ी ठीक कर दे, कुआड़ खुल जाएगा। देख ले, ओड़ै लिपाई करै सै, ना आया। फिर करेंगे काम, तेरी पैड़ी खातर काम छोड़ दे, जी धोरै खड़े होए। आज भी पंचायत में जाऊं सूं, आज किसे का ब्याह आवै सै, आज किसे की सगाई आवै सै, उनमें अटक्या रहा, तन्नै तेरा ढूंढ क्यों नहीं देख्या? ठेका दिया बस है ना, मालिक का बढ़िया काम करना चाहिए। और यो रांद काट के गया सै, न्यू थोड़ी होया करै। अरे पैसे फिर क्या की दूंगा? ये बता, 25,000 रुपये रह रहे सैं, मैं गिणाऊंगा इसनै गिन्नी। ठेका देगा ना, तो ये गज कटेंगे। मन्नै 20 बार कही थी, अक ठेका नै ना देवै, दिहाड़ी नै करवा ले, रात बोझ के काम करवा ले। ना, ठेका नै दूंगा, तू रावण दे हंडी गया। अर इब के का सै बीच मरणा, अक खाती का कसूर सै, कुआड़ वो छोटा चढ़ावै, कुआड़ कदे छोटे चढ़्या करें, कुआड़ तो जितना गेट होगा उतना ही चढ़ेगा। यो भाण का भाई भी न्यू ही कह सै, बोले मेरा कसूर कोन्या, खाती न्यू कदे छोटा कुआड़ चढ़ा दे, छोटा कुकर चढ़ा देगा, चौखट भी छोटी ले आवांगे। न्यू बता। अच्छे बड़े सूर रोकणे सैं। फिर चढ़ा दे, तो या तो कहूँ सूं, या तो बढ़ाऊँ सूं, कुआड़ तो पूरा लगेगा। बनवा दी। मैंने बाड़ना सै, उसे में लिकड़ना, उसे में बड़ना। मारी जावी झटके, बड़ती लिकड़ती, उसकी माँ का के बिगड़्या? फिर कमी तो तेरे में सै, जे घर के कीड़े काबू में ना हो तो बाहरले बात मारया करें सैं। मैं भी या पैड़ी ठीक नहीं करवा लियूं ना। ठीक सै। मेरा नाम भी खिन्नू नहीं। ठीक सै। पता ना कोने नहीं रह यो घास भूसे तो गिरणा था, और के करणा सै? मैं ना हूँ तो मेरी बाट देखी जा यार, ताला की डाला है। हाँ, तेरा तो आरता खूब तारूंगी। तू भी आ जा, तू भी ले ले दो पीसे हाथन। तो बेकण दे, आपका काम करै सै। जा। ओड़े तो देखण लागी थी, जिते लाग्या था मेरे तो ग्वार सा लड़ना है, ओले भीतर। ग्वार सा लड़ा है। हाँ, ले ले 4-5 किलो तू तो। ओले भीतर नै। ओहो, मेरे तो एक बात याद आ गई। क्या हो गया? 5 रुपया की हरी मिर्च ले लिया, सूख लिया सान। बस तन्नै तो आग लगाण नै खड़्या हो, लाल मिर्च पड़ी रे, खा ले मैं रगड़ के कुंडी में। 3 रुपया की ले लेंगे, किमे तो आवेंगी। चल, ले ले किमे आवें। 3 रुपया की तो भतेरी सै। बम्ब का बत्ती लगाण नै खड़्या हो रह्या सै। आजा। ले, बढ़िया मिर्च लेणी सै, आजा मैं समझाऊंगा तन्नै। समझा दे। यो कुआड़ सै। या पैड़ी है, दे यो पूरा कुआड़ कोनी खुलदा, देख। हाँ। या अड़गी। वो न्यू कह था, यो शीशा घल्या सै इसमें। और यो शीशा ना घलर ना इतना आ जा रे कुआड़। अच्छा। बोले, फेर खुल जाएगा यो न्यू, देख, देख। बता, सही कह सै अगला। हाँ, सही कह सै। अच्छा, मैं न्यू कहूँ सूं, फिर या सक्कल नै कड़ै भिड़ांगे? अरे बावली, सक्कल के सै इसकै? तो सक्कल ना सै तो फिर यो घट्टा तो रह गया। फिर अरे। या तो स्याणी चिणाई आला मिस्त्री है ना, उससे की गलती सै। बेरा पाट गया। अरे। मैं न्यू भोंकूं थी तन्नै, फिर तेरे पल्लै ना पड़ रही, मोर बणा रख्या तेरा उसनै। ती बाड़े लाग रह्या, नाला बणाओ सै। इब्बे लिया गुद्दी पकड़ के ना, ना पीछे क्या के लेगा? नाला बणाण आले नै तो यो पकड़ के ल्याया सै अक म्हारा ढूंढ बणा दे, उन्नै ढंग तै खोर कोनी बणाणी आवै, पैड़ा चढ़वाओगा उन पै। आगला तो नाटै था, मैं तो मजदूर सूं, मिस्त्री कोन्या। तेरे आग लाग रही थी ना, बणा दे, बणा दे। इसा आदमी ठ्या होगा, मिस्त्री तो 1000 रुपये लेवै, इसने बेचारे 600 रुपया में काम चलाया सै। जाके कह आ उसनै, जो बेरा पाटै, अक मन्नै कसूर कर रख्या सै। के पूंजड़ कह आऊं, पैसे तो अगले दिए कोनी, न्यू कह सै कोनी आऊं, न्यू कह जांदी सै देख लिए। पैड़ी सुधार दे और न्यू कह पैसे ले ले। ये सारे कारनामे तेरे हो रहे सैं, ले मैं तो, ते तो बता दी सै। यो कुआड़ खोलूं ना जिद्दे उसनै गाल बकूं सूं। के हो गया ये? भाई बोलना मत ना, घूमै सब किमे। हैं? घूमै सब किमे। ये के घूमण लाग रहा सै? ओ भाई, खाट घूमै मेरी। आ, तू पहला बैठी हो। सच में चक्कर आवैं मन्नै। माथा दुखै मेरा। किते कोनी माथा दुखदा, सपने में बड़बड़ावै तू। बाबू, हालण आ रहा के? हाँ। भाई, मेरा जी घबरावै। हैं? जी घबरावै मेरा। डॉक्टर नै बोल ल्याऊं बाबू? जी घबरावै सै। और के, मन्नै तो सच्ची में दिखै है। क्या हो गया ये? माँ। हाँ। सब किमे घूमदा दिखै छोरी नै, डॉक्टर बुला ल्याऊं के? ये गोली पड़ी सै हरे पत्ते आली, वा दे दो। ना, ए वो आगी के? के हो गया? इसनै चक्कर आवैं सैं, और देख इसका बीपी लो सै। जा नून लेके आ तावली सी। तो बीपी लो तो नून तै के करोगे? डॉक्टर धोरै ले चलो ना। डॉक्टर धोरै कोनी चाहिए, जा। और डॉक्टर भी नून ही बतावैगा, एक चूंटी नून लगा घोल के। तावली ला दे, पहले तो जानती हो तो। तो सेहत की नू खिलवाड़ कौन करा करे? अम्मा। आड़ै तो, हाँ। जी अकल बकल हो रहा मेरा। हाँ, तो बस बेटा, नून खाण दे, और जी थोड़ा चटा दूंगी और फिर ठीक हो जाएगी। हाँ। चले। हाँ, बस, हो जाएगा आराम। माँ, इतनी कंजूसी भी ठीक कोनी होंदी। तो चुप हो जाएगी? सेहत गेल्यां खिलवाड़ करण लाग रहे हो तुम तो। चल, चल, चल। ठीक हो जाएगा, ले। ले, आराम हो जाएगा। इतना मुंह तो सारा मुंह उपड़या होगा इसका। किते कोनी उपड़या, मैं बुढ़ी होगी नून खांदी खांदी, मेरा तो किम्मे उपड़या ना है। तू ना चल घरां, कॉफी बना के दूंगी तन्नै, उससे भी आराम लग गया। हाँ। किते कोनी ले जाण की जरूरत है। अरे ठीक हो जाएगी। तो वो कॉफी का एक 2 रुपया का पाउच आगा, वो ल्या के दे दो। दूध तो पाइया, दूध क्या दे हो जाएगी? वो क्या ना मेरा दो बार बनेगी चाह, नू बनावांगे तो। ठीक होगी ना बेटा, थोड़ी देर आराम कर ले। और माड़ी है ना, तेज ना बोलो इसकै धोरै। माया, तेरी ए छोरी है, क्यों सेहत गेल्यां खिलवाड़ करण लाग रही है? दिक्कत बढ़ भी जाया करै। भाभी, ठीक हो गया। हैं? हाँ। चक्कर कोनी आंदे? हे भगवान, बेरा ना किसा परिवार है, सारे अजीबोगरीब प्राणी हैं तो। बेरा ना मेरे घर क्यां नै कड़ै फंसा दी मैं। फंसाण नै कड़ै फंसा दी, सही परिवार सै। बेरा है, मैं तड़कै नै फ्रेश होण जाऊं ना, जे 2 घंटे लाग जा, मेरे पै भी उठा कोनी जावै, 5 हो जाए नू। हाय, सारे चप्पल पहरी हांडो सो, घर नै तो उघाड़े हांड लिया करो। ले काढ दी माँ। ओ माँ, काढ दी माँ। तावळ तावळ में पहर आई माँ। हाँ, थम तो न्यू सोचो हो, ये टूट जा और नई और आ जा, उनकै पैसे लागेंगे। मैं तो मेरे पीहर तै ल्याऊंगी माँ, मेरी तो चिंता ना करया करो। फिर उनके भी तो लागेंगे पैसे, अक उनकै लाख पै दीवा जळै सै। माँ, बाबू भी जूती पहरे है। अरे मैं काढ दूंगा, ले। और ये तो 300-400 बिना कोनी आवैं। और डट जा ना, काढ रखी सै मैं तो पहले ही। देख ले। मेरी चप्पल तो रहने दे। ना बेटी, टूट जाएंगी। लकोवै ना दीखगी मन्नै। दे, मंदिर में जाणा था, उघाड़े जाऊंगा ही बे। ताले भीतर रोकूंगी, फिर देखूंगी मेरे तलाक्यां नै के पहरेंगे। ओड़ै भेंट भाटां ही मिंगण पड़े रहे उस गाल में। भाई नू तो ठीक। चुप हो जाएगी। ले। मेरे तो बीपी हो रहा है। इसकी तो फिर चप्पलां में के बीपी की दवाई पड़ रही है बे, हांड ली तू भी उघाड़ी। मैं घरां जाऊंगा। सुणै सै के, इस कोठा की ताली बता दे। धर दे, जरूरी है घेर में धरना। हाँ, ठीक है सै। तू उरला का के ताला बंद सै, उरला मत धर दे। ना, ना, घर में ठीक बताई छोरी नै। गली में तो पहर जा। ना। बेटी, तेरी सासू ठीक करै, गलत कोनी करदी। वा चप्पलां तू नू लेगी सै। आज के टाइम पर चप्पल 250-500 तक आवैं सै, और पहले 60-70 की आया करदी। बाबू, तू जिस टाइम की बात कर रहा है ना, उस टाइम पे कमाई के साधन ना होया करते। और आजकल तो कितना ही काम कर ल्यो, कितने जाके काम कर ल्यो, काम का घाटा ही कोन्या। कमाई नै के म्हारा धागा मिल चल रहा है, हम तो वही खेती करां 2-3 किल्ले की। तो धागा मिल भी चल जाएगी, मेहनत करोगे तो। मेहनत करण आले की चालै भाई धागा मिल भी, न्यू कोनी चालदी। कंजूसी बरते जाओ, काम करो ही मतना। आ तू यार ठीक सै, अपणा तू काम चला ले, जुकर चल रहा है। न्यू क्यूकर चला ले काम है? 2 रुपये चोखे कमाओगे तो 2 रुपये बरते भी जांगे। अरे लोग ये उघाड़े पारे बड़े बड़े धामां में जाण लाग रहे, उनके पायां तो किम्मे कोनी होंदा। वो तो श्रद्धा भावना होवै है, घर में कौन उघाड़े पा हांडै, कोई दिखा दे ना मन्नै थारी पूरी गाल में। आड़ै भी श्रद्धा है, मान ल्यो भाई, यो घर भी मंदिर ए हो सै। और के, यो के धाम तै कम सै। और? भाई, मैं ना जाऊं पैदल। के बात है बे, आज रूल बणा आयो? ते बस में जाएगी तो तेल लगेगा, टिकट लगेगी, हैं? ठीक नहीं होंगी तो। चाल, अरे डॉक्टरी इलाज, डॉक्टर देख के बतावै के बीमारी, ल्यो और इसके बीपी होंदे नून चटा द्यो तम। काल नै कोई बड्डा बवाल लिकड़ै है फेर रे। ये सासू के म्हारा गाम में ना दो झोले छाप, इन्नै कुम्मे कोन बेरा, डॉक्टर का डै का कोन बेरा। हाँ, तो चल मन्नै गेला भेज ले, मैं भिवानी लेके जाऊंगी। तो ले जागी। अरे या तो न्यू सोचै पीजीआई में दाखिल करवा दिया इसने। हाँ। बता कोई बात हुई? 5-4 छोरी किम्मे कोनी हो रहा। कसूते माणस है भाई, कड़ै फंस गई मैं तो। बता, देख के सोणे सोणे पैर धरे जा सैं, देखिए किम्मे ना बिगड़ै। ठीक तो भाई जब होंगी ना, जब तुमने ठीक होण के काम कर राखे होंगे। काम तो कर राखे दुखी होण आले। ये मेरे तै न्यू पूछै, इसा के कर दिया? अरे किसा घरवासा टोह दिया तमने? कंजूस तो देखे पर इन तो तले तले। यो घर की चकाचौंध नै देख कै नै अर ब्याह दी तमने आड़ै छोरी। अरे गिण गिण के अंदर रोटी दे हाड़ै। अक दो इब खा ले, दो इब खा ले। अर फेर मीठी मीठी बात, घणी रोटी खाओगी, मोटी हो जाएगी। और तो और भाई, घर में चप्पल पहर के रहण भी कोन देवै सासू। चप्पलां नै भी ताले के भीतर बंद करके राखै है। न्यू कहे घिस जाएंगी, 250 रुपये की आवैं चप्पल। ये बता दे, यो टोटा मन्नै अपणे पीहर में तो देख्या कोन्या। इब इन गेला बहस करूं, लड़ूं, करूं के, मन्नै बता दे मन्नै। तू मजाक मान रहा है के मैं झूठ बोलूं हूँ? हाँ, तो आके बात कर ले भाई, ना तो झोला ठा के मैं आण नै हो रही हूँ। इब एक बात, मेरी भाभी नै दे फोन। राम राम भाभी। हो गया के भाभी, भाई बता देगा। इब एक बात बता भाभी, प्रेग्नेंट हूँ मैं, हैं? इब या बात इन्नै बताऊँ कि ना बताऊँ? माँ की कहबे में चालै है वो भी, उसतै तो बता दूंगी मैं, उसतै बताए पाछै वो घरक्यां नै बता देगा। अरे आज मेरी ननद कै बीपी की दिक्कत होगी, मैं तो न्यू कहूँ डॉक्टर कै ले जाओ, डॉक्टर कै ले जाओ, नून चटा दिया बता। अरे वो पट दे ही ठीक होगी। न्यू कह इसको तो कई बार हुआ है, आप वैद पाक रहे हैं। ठीक सै, या बात तो मैं देखूंगी, मन्नै बताणी चाहिए कि ना बताणी चाहिए। बाकी आके नहीं तो बात कर ल्यो तम। ठीक सै भाभी, राम राम। ठीक सै, कल मेरे भाई भाभी आ जाएंगे, चाहे तो ये सुधरे जाएंगे, ना तो उनकी गेल्यां चली जाऊंगी, रहूँगी कोना इस झुंड में। या कोई बात हुई? गोल सींग है। अरे फिर गेल का दिखा, कौन सा दिखा सै यार? ना यार, इतना थोड़ी होया करे। तो जमा डूब गया, तो 40-40 हजार में, 40 हजार में कारड़ा कारड़ी को आने छोटे छोटे। कट जाएगा भाई। के डटू, इन भैंस्यां के पुंजड़ मरोड़ी जाइए। हाँ, देख लिए भाई, समझ में आओ तो ठीक सै, देख, बता दिए। मैं किम्मे वो कोन कहूँ, माफ करवा दूंगा, ओड़ो छोड़ दो, हाँ। फिर ढंग के पैसे लागने चाहिए। बस इब तो। आज ही सांझ का, आज ही आड़े सूं मैं, कित्ते कोन जा। ठीक सै। बोल। के बात है? ये व्यापार तै भी गेला लिकड़ ले। आ किसमें ही धस्या रहेगा? अरे फिर चोखी भैंस हो तो उसके चोखे पैसे लागने चाहिए गरीब आदमी नै। मेरी सुन ले, बहुत सुन ली तेरी। इन भैंस्यां तो छोड़ दे और कोई ढंग का छोरा देख ले। छोरी स्याणी हो रही सै और पूरी पढ़ा रखी सै, सारा खर्चा पढ़ाई पे ही लगा दिया। 8वीं पास करवा रखी है इनको, और कोई सरकारी छोरा देख लिए। अरे, या बात तो सही है। कई जगह मन्नै जिक्र करे सै। फिर वो मुंह पाड़े सै। क्यों? बोले, कम तै कम गाड़ी होनी चाहिए, टीका भी चोखा होना चाहिए। ओहो। हैं? बोले, सारा कुणबा की, सारे रिश्तेदारां की चोखी मान होनी चाहिए। न्यू मुंह पाड़्या है, बता के कर ले। न्यू कह इतनी पढ़ी लिखी थारा पूरा खानदान में ना पाओगी। न्यू कह पूरी आठ पढ़ रही सै और सारा हम तो घर का धन इसे पे लुटा रख्या सै। और न्यू कह बनाई कढ़ाई किसे नै जाणे कोन दे, सूट इसे टॉप के सीमै सै, पैड़ सूंघदी रह ज्या लुगाई, एक बार सूट सीम दे है तो मेरी बेटी। बताई थी, जिबे तो न्यू बोल्या 8वीं है, मैं 8वीं की थोड़ी सा कसम है। ले बोल। हैं? मन्नै उसतै पूछी थी, तू क्या पढ़ रहा भाई? न्यू बोल्या, मैं तो 5वीं पास हूँ। मन्नै भी उसतै कही, अरे मेरी छोरी आठ तो पढ़ रही है, तीन क्लास फालतू हो तेरे तै। तो छोरा कितना पढ़ रहा सै? अरे उसका बाप ए 5वीं फेल सै, वो छोरा के आगे पढ़या पाओगा? मुंह पाड़े सै, बोले गाड़ी दे दियो हमने। न्यू कह तने वो जहाज दे दिया तो अखरेल है। न्यू सै स्याणी, और देख लेंगे। हाँ, तो देख ले फिर, किसे का आगे जिक्रा कर दे, जिद्दे बेरा पट्या करे रिश्ते नात्या का, न्यू घरां बैठे ना आवे। अर जिक्र तो कई कर राखी सै मन्ने, ल्याण दो, कितने तो घर घालेगी। फिर तन्ने पता ही आज तै पहले। अक स्याणी सोच ना करिए, मन्ने रिश्ते की बात चला राखी सै, मन्ने कहनी पड़ी सही। अरे फिर किते हाँ हूँ होगी जिबे तेरा जिक्र करूँ, 70 जगह जिक्र करने पड़े सै। ठीक सै, मेरे भाई भी बतावै था, उससे भी बात करूंगी मैं। हाँ, तो वो घर घलवाओ, चलिए, ठीक सै, फिर बढ़िया है। हाँ, रिश्ता ऐसा ही देखूंगी, मेरी बेटी ए पढ़ी लिखी सै, उसतै तो बस पीसे भी ना लागे और छोरी भी ब्याही जा। हाँ, या तो सही। सही है ना? मैं भी न्यू सोचूं हूँ, सरकारी नौकरी मिल जाए यार, न्यू कह दे, धन की कमी नहीं चाहिए, ओहो, बस गंगा में जो खर्चा भी हम ए लगा जावां। हाँ। और छोरी ने ले जावां। इस बरगा तो स्वाद आ जाए, शादी मिल जाए तो। इसे फिर वाही बात सै, देखो, कड़े भाग जागेंगे। अरे फिर आप ही ने किसी का बुरा थोड़ी करया सै, अपनी सुनेगा भगवान। ठीक सै भी तो। मैं जाऊँ सूं अर गाढ़ी गाढ़ी चा बनाऊँ सूं। गाढ़ी गाढ़ी चा? आली पी ले ना, सबेरे गेर ली दूध उसमें। और डट जा। और हाँ, ठीक सै। ठीक सै, आ गई याद। और आली बड़ा स्वाद दे कोन्या। तमन्ना? तमन्ना? हाँ भाभी। तेरी तबीयत भी ठीक ना लागती मन्ने। देखिए, आँख किसी न्यू गड्डी गड्डी सी हो रही है। कोई बात ना, मैं थोड़ा और नून चाट लूंगी, फिर ठीक हो जाएगा। पागल हो रही है के तमन्ना? हैं? तू इस दुनियादारी में रहवै है, पढ़ लिख रही है, कम तै कम न्यू तू सोच समझ थोड़ी बहुत। अक नमक खाण तै के बीमारी ठीक होया करै? बीमारी ठीक करण खातर डॉक्टर हैं, डॉक्टर धोरै जाणा पड़या करै, वे बतावेंगे के दिक्कत है, के ना है। भाभी, या बात तू समझे है, मैं समझू हूँ, पर माँ अर बाबू तो कोनी समझते ना। आपने बेरा है, छक ली मैं उनने समझा समझा के, फिर आखिर में ना माने तो उनका जिसा ही मन्ने बनना पड़या। इब दवाई तो वे दुआवें कोनी, फिर मेरा आराम होवे कोनी। तो एक बात बता, तेरा जी ना करता और छोरियां की ढाल न्यू बढ़िया बढ़िया चीज खाण का, ओढ़ण पहरण का, अपने शौक पूरे करण का? तेरे भी तो किमे अरमान होंगे, शौक होंगे भीतर में। बहुत करे है भाभी, मैं भी नए नए सूट पहरूं, नए नए टॉप पहरूं, पिज्जा बर्गर कदे दर्शन भी कोनी करे हैं, हील्स के सैंडल कदे सपना में भी कोनी सोच सकूं मैं, पर के करूं? तो तमन्ना, आवाज उठाणी चाहिए तन्ने। देख, मैं बहू हूँ इस घर की, मैं किमे कहूँगी तो माँ बाबू कै वा बात समझ में ना आवे, पर तू बेटी है, तू कहेगी तो वे समझेंगे। भाभी, वे उन बातां ने तो समझ सके हैं जड़े पीसे ना लागते हो, पर जड़े बात पीसा की आ जाएगी ना, फिर कोनी समझे वे किमे भी। कोई बात ना तमन्ना, मैं तो तेरे अच्छे खातर कह रही थी। अर देख, तन्ने ढाला गेर लिया होगा अपने आप ती, पर मैं ढाला ना पड़ सकती। मन्ने इस तरह का ना हाल कदे भी ना देख्या, अपने घरां भी ना देख्या, इस तरह की कंजूसी, हैं? रोटियां गेल्यां सब्जी नी, पैरां में चप्पल नी, इस तरह का घराना किसका होया करे? मन्ने तो मेरे भाई भाभी धोरै फोन कर दिया, कल आवेंगे, चाहे तो तेरे माँ बाबू समझ जाएंगे, और जब नहीं समझे ना, तो मैं तो उनकी गेल अपने घरां चली जाऊंगी। मेरे पै ना रहा जाता अड़ै, दम घुटन लग गया मेरा। एक एक चीज नै न्यू हाथ लांते न्यू डरूं, कदे इब आ कै ना माँ छोह म्ह आ जावे। तो भाभी, माँ बाबू की गलती की सजा भाई ने क्यां तै देवे है? उसने के करा है? वो भी तो बेचारा मजबूर है। तो वो भी ना समझता। इब एक बात बता तमन्ना, मैं प्रेग्नेंट हूँ, कल मैं माँ बनूंगी, मन्ने डॉक्टर की जरूरत पड़ेगी, मन्ने अल्ट्रासाउंड भी करवाना पड़ेगा, मन्ने कैल्शियम की, विटामिन की गोली भी लेनी पड़ेंगी, उन गोलियां पे पीसे भी लागेंगे। ये तो एक भी रुपया ना लगावे हैं। इन हालां तो मेरे बालक ने और मन्ने दोनों ने खतरा हो जाएगा, कौन बर्दाश्त करेगा भाई? पर जाना तो कोई समाधान कोनी होया ना। तो यो भी समाधान कोनी ना, मैं रुक्के मार मार के, चिल्ला चिल्ला के समझाण की कोशिश करण लाग रही हूँ और मन्ने कोई समझण ती तैयार कोनी। तम सब ने मैं न्यू लागूं अक मैं गलत हूँ, मैं अपने खातर बोलण लाग रही हूँ। आप गलत कोनी, आप अपनी जगह सही हो, पर वाही चीज आके खड़ी हो जाए लास्ट में। देख तमन्ना, किसे ने तो स्टैंड लेना पड़ेगा, ठीक सै? ये मेरा हाथ में जो है वो मैं कर रही हूँ, कल ने तेरा हाथ में जो हो वो तू कर लिए। बाकी देख, मैं तो रह ना सकती इस तरह के माहौल में। सही कहा भाभी, किसे ना किसे ने तो स्टैंड लेना पड़ेगा। एक्शन। भाई, हमने इसा के बुरा काम कर दिया? छोटी छोटी बातां के ऊपर या घर ने फोन खुड़का दे, अर तै तैयार रह सै बस। मौसी, इसी छोटी छोटी बात कोनी होया करे हैं। जब छोटी छोटी बात हो तो मैं कोनी आया, मन्ने 6 महीने काट दिए। अच्छा। 6 महीने कर तो 6 मिनट कोन काढ़ी तन्ने तो। देख ले। अच्छा, इसने कोई दोस्त से फोन कर लिए, भाई आज न्यू हो रहा है, भाई आज न्यू हो रहा है, और मैंने फिर भी न्यू कही, अक बेबे कोई बात नहीं, थोड़ी सी नीची और खेंच, नीची और खेंच। और न्यू बता, छोरी ब्याह राखी है, बेच कोन राखी। तो बेटा, इसा घर सै के जिसमें तू तू मैं मैं ना होंदी हो, छोटी मोटी तो सारे हो सै। अरे कंजूसपणा इतना किस घर में हुआ? मन्ने तो अपने पीहर में कोन देख्या कदे भी। सुणे, तन्ने तो तेरे पीहर में ना देख्या कंजूस ने, तो फिर थारी ए खातर बचा रख्या होगा कि मैं के छाती पे धर के लेके जाऊंगी। एक बात बता मौसी। हाँ। पता ना तम किल्ले बो सो, वो छोरे उस खेत में चप्पल टूट गई, सॉरी, या उगाणी आई और पाछे तमने 10 दिन पाछे इस ताई, वह भी मैं। ए झूठे, आगी नु रे बात झूठे। मन्ने नु कही थी, घर ने चप्पल कौन पहरया करे? घर तो एक पवित्र हो सै, मंदिर हो सै। इस मंदिर में खोसड़े पहरोगे तो बरकत कित तै होवेगी? नू कहवै तू, किते रिश्तेदारी में जाणा आणा हो ना, जब चप्पल पहरो, गाम में तो चप्पल पहरो ना, घेर में भी नंगे पैर जाऊं, धार डोकी का भी नंगे पैर करके आऊं मैं। हम तो डर हो गए, किते नहीं म्हारे तो गोली लगी। ठीक है। तो मौसी, हाँ। चप्पल वे ना पहरया करे जिनका पाल बिछ रहा हो। हाँ, थारे तो सब ठीक ठाक सै। अरे, ये उल्टे सीधी बात है ना, थमने आवे सै, और म्हारे कोनी आ रही है। मेरी सुण, कल की छोरी की, तमन्ना की तबीयत खराब होगी, उसका बीपी हो रहा, और मैं बेटी नून चाट ले, नून चाटण तै ठीक हो जाएगी। तो हो जाए हमारे तो ठीक, और होगी थी। मैं न्यू कहूँ, किसी दिन जी दे दो कि जी सबके माड़े रह जाएगा। अरे एक बात बता, मैं करया है के सै, यो ढूंढ बनाया है ना, यो भी लोन लान लेके ना, किसी ने कर्जा ठा के ना, और जिद हम देखण आए, अच्छा। इसने, तेरा पूत ने, बोले, हमारा तो 22 किल्ले सै, हमारा तो न्यू सै, बोले, चार पांच तो भैंस बंध रहे, थारे कोन था काला टायर भी। सुणे, रिश्ते झूठे के होया करें सै, साची बता दें तो बालक तो कुंवारे हंडेंगे। ठीक सै, थोड़ी बहुत तो चल जाया करे झूठे। बेटा, या कोठी बनाई सै। ले। या भी तो सोवै सै के बाहर थोड़ी सोवै सै। देश बिना के मांगण आले तड़के पहला। कोई मांगदा हो, तेरे तो कोई कोन मांगदा, हमें देवांगे। तो मौसा, एक तो न्यू होया करे सै, एक माणस खुल के रहवे, और एक माणस कर्जे के नीचे सोवे। ओहो, किते नहीं हमने खुट्टे गाड़ गाड़ के बांध राखी उसका। मैं जैसे माल में कोनी रह सकती। तो दुनिया का दुनिया मांगे सै, ऐसा कोई आदमी सै जिसका कर्जा सिर ना हो? और वो घरे नहीं होंदा जिसका कर्जा ए ना होवे। कर्जा तो जरूरी है आज के टाइम में। तेरा प्यारा क्यों बोलता क्या तो कोनी, चली जाऊं के मेरे भाई गेला? अरे टाए, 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 सांप जू फण तो यो मारै, नून तो माँ कोन टेकदी, मैं बोलूं किसका के? बेबे, के बोलेगा यो माई समूह वाला, जब बोलण जोगा हो। अरे, फालतू नहीं। और के वैसे माँ की बात कहे बे, की ना बोली आज तई। मौसी, इसी हक की बात कर ना, तो इसने बेटी बना के रख तू। तो घणा घी सै ना, तो गोसे चौपड़ ना कोनी। डट जा नहीं माँ। ये कै रुपये बनवाई थी? के? 40 की बनी हुई, 40,000 की बनी है तो। तो एक मेरे खातर भी करवा दियो। हाँ, करवा दे, नंगड़ चाहिए। हाँ, डूब गए। तो के डूब गए? थारा जमाई हूँ यार, देश को हो और नेक बना है। हाँ, बटेऊ सै माना, हाँ, सारे काम ठीक सै, फिर मांग के कुण लिया करे सै? और सर दसमान हमने दिया के कोनी? ले। फिर मांग लिया तो फिर के बड़ी मैं भी बहू हूँ इस घर की यार, माँ तेरे ती बताई कोन थी या बात। तू तो दादी बनण आली है, मेरे पेट में है बालक, और कल डॉक्टर की जरूरत भी पड़ेगी मने, अल्ट्रासाउंड भी होंगे, गोली दवाई भी आऊंगी, और उन पर लागेंगे रुपये, और रुपये देंदी आनी तू रोएगी। जब तू न्यू कहंदी हो, बढ़िया ढाल इलाज करवाऊंगी, बढ़िया डॉक्टर का दिखाऊंगी और बढ़िया हॉस्पिटल में डिलीवरी करवाऊंगी, तो मैं आड़े रहूंगी, ना तो इब्बे जाऊं मेरे भाई गेला। बात सुन ले, ना तो हमने कदे अंटरे पंटरे करवाए और ना हमने डॉक्टर की जरूरत पड़ी। म्हारे तो है ना काम करदे करदे बालक हो गए थे और किमे नहीं होया, देख ले कोड बड़ा सै हट्टा कट्टा। हाँ। मतलब कोनी दिखाओ डॉक्टर के? हाँ, कोनी दिखाऊं, आज जांदी चाहे काल जा, मन्ने कोई जरूरत कोनी, रहना तो यो घर रहा। ठीक सै मौसी। के बात है? ठीक सै तो ठीक के सै फेर? हाँ, म्हारी राम राम है। क्यों? ये उम्मीद थी मन्ने, और मैंने पहले बैग पैक कर रखा था। हाँ, तो स्याणी है, तन्ने काम में ही हो सै, काम तो तेरे बगैर के बने कोनी। बस आ लियो तो सही। फोना में और बैगा में कमी छोड़े कोनी। ए मौसी, ठीक सै, तू तेरे कुणबे की ना हो सकती, हैं? के बात भाई? सोच है, हक तेरा बेटा की आस है उसके पेट में, और फिर भी तने कह दी, अक 21 भर जा, हैं? बस डॉक्टरां के घर पालने सै, कमाई सारे डॉक्टरां के लुटानी सै, बुढ़ापा में भी काम आवेगी। ठीक है। आज नहीं लेकिन कल इनकी आंख जरूर खुलेंगी, ये कितनी बड़ी गलती करने लग रहे हैं। म्हारी ना खुले। ए, मौसी, आंख तो खुलेंगी और लेट खुलेंगी, और जिस दिन थारी आंख खुलेंगी ना, इतना तुम लेट हो जाओगे। चल बेबे। अरे, ये जिद्दे बिगड़्या करे हैं, जो पीर के साथ दे दिया करे हैं ना, इतनी हिम्मत कोनी छोरियां की, अक अपने घर का ताला मूंद के ना रे अपने बाप का बसाण चाल रहे हैं। तो ये भी मशीन चाल ली, अल्ट्रासाउंड देख ले, पैदा हो लिया। देख ले बेरे। तो फिर माँ नू थोड़ी भेजा करे हैं। भाई। तो हमने के धक्के मारे हैं भाई? इसका तो छन चढ़ रहे थे और भाई धोरै फोन कर रखा था, इब डाटा है ना तो आप ही बेव दे, ठीक सै कोई दिन रह आओगी। अरे छन चढ़ जाएगा इसका। अपना बालक को फर्क पड़ेगा। या इसका ये कहानी धोरै भाण भाई इकट्ठे बैठ के खाया पी करेंगे ना, बालक का रंग भी सही हो जाएगा। भाई, कर ले काम इब तै भी। खामखा घाल दी तने बालक, किम्मे ना हो रहा था उसका, हो जाए ठीक आड़े। जिद्दी कर रही थी, जिद घाल दी। Our new भी पीली पीली हो रही थी वा। तो पीलिया पाओगा तो श्यामलाल झाड़े लगाओ तीन, अर गांडा इसा बनाओ सै कती पीलिया कोन्या हो। आड़े बन जा रे बात है। तो मन्ने बेरा था। पीलिया हो रह्या सै अक ना हो रह्या है। खामखा डंडो हो, डॉक्टर घाल द्यो हो। मैं के घाल के राजी थी, फिर चंडी इतनी चढ़ रही थी, आज तो जाऊंगी, जाऊंगी। वो भाई भी फेर इसा ले गया, ले जा भाई, ना मानना तो और के करूं मैं ये? कोई नहीं, आ जाएंगी, बेरा फिर ना ही उठा तो कस कस करनी जरूरी सै, धर दे इसने एक पासे। छिल गया कोन्या सै मेरी बुआ। क्यों लाल पीली हो रही सै, खामखा नू ही छोम बोली जाएगी। लाल पीली भी ना हूँ, ऊपर तो घर के काम। बैठ जा ना। के बताई रे? बताई? हाँ। वो पूछ के, के कोन बताई? के कोन, के हो गया? कनी भारी समस्या होगी बे माँ। भारी समस्या? और के? इसा के हो गया? खूने 4% बता था मसाई। ले। फेर गंडे का जूस प्या दे यार, अर तेरे बाबू नू कहा था कि वो के झाड़े झूड़े लगवा लिया यार। कि मैं झाड़े काम कोन करा, ये काम करेंगे, नरे रुपये लागेंगे। वो खून कौन सा बता है? O negative. ले। वो के हो सै? मिला कोन सै ले पैरी। अरे तेरा भला, ये हमने तो कदे खल खाई ना बलाई ना कदे, मेरे तो सिर में ही भड़क कोनी होई के। तेरा तो ए पॉजिटिव है, तेरा के मतलब होया? अच्छा, फिर? या समस्या कर दी। रुपये लागेंगे माँ बहुत घणे। रुपये बहुत घणे? हाँ। ये कितना होंगे रुपये? ए बेटी, चिंता ना करे, 1 किलो अनार ल्याऊंगा, आधा आधा अनार रोज खाओगी ना, ए खून पूरा, तू क्या ना खाइए? 1 किलो अनार में बेटी आधा किलो खून तो लिकड़े आओगा। के जरूरी है बाबू, वो भी बढ़िया है, और घटण दो, रांद कटेगी, ना ब्याह करना पड़ेगा, ना रुपया लगाना पड़ेगा, ना दवाई के, खून के, क्या क्या रुपये ना लागेंगे। क्यों अनार पे भी खर्चा करो हो थम? किसी बात करण लाग री बेटी, के बोलण लाग री, मेरे किमे समझ में कोनी आई। तो कहण तो लाग रहा तेरा बाबू। क्यों माँ, तेरे समझ में क्यां तै ना आ रही? तो फिर माँ, सिर दुखे है। सो जा बेटा, आराम हो जाएगा। माँ, मेरा जी घबरावे है। नून की चूटी चाट ले, आराम हो जाएगा। माँ, मेरे हाथ पाँव दुखे हैं। एक किमे कोनी हो रहा, काम की वजह तै दुख रहा होगा। माँ भाभी का बालक है, उन्हें 70 चीजा की जरूरत पड़े है। क्या ही चीज की कमी हो जाएगी बालक में, सारी जिंदगी सेधेगा, कड़े के करांगे, पूरी जिंदगी भी भरपाई कोनी होवेगी। ए किमे कोनी होवे, म्हारे होगे, ई के के होवे था, हमने भी तो पैदा करे हैं बालक। ये पैदा करे हैं तने बीमारी का घर है, यो ना खाण की वजह से नतीजा है। और रपिये, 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 क्यां के रपिये भाई माँ? के करेगी इन रपिया का? ये मेरे बाल भी जाए झड़गी के? बाल बाल ना भाई, यो जी भी निकलेगा, दांत भी पड़ेंगे। बेटी, यह बात तू पहली बता दे। ए माँ, रहण दे ना, के बता दे तने पहली? तने सुनी भी है किसी की? तने बोलण भी दिए? नंगे पैर तने हम हंडाए, चाहे कांटा गड़ो, चाहे कांच गड़ो, तने उस चीज तै कोई मतलब नहीं, बस तने चप्पल बचानी है। तने म्हारा जी तै कोई मतलब नहीं, तन्ने से पैसा तै मतलब है। अरे बाबू, तू भी इसा ए हो गया इसकी गेल्यां। बेटी, म्हारी गलती सै, देख, हम तो हाय पीसा, हाय पीसा करदे रहे। डॉक्टर ने के कही सही? सही गई है वो भाभी, छोड़ के हमने चली गई ना अपने पीहर, सही गई। हमने किते ठौड़ ठिकाना कोनी, नहीं चले हम भी जावां। ना बेटी। और बढ़िया है, मेरा या बीमारी होगी, मेरा खून कम हो गया, मैं मर जाऊं, राम के घर तो प्यारी हो जाऊंगी। किसी बात करे सै? उड़े तो आराम तै रहूंगी। बेटी बस, और किमे ना बोले। हर डॉक्टर कै भी दिखाऊंगी, बढ़िया इलाज कराऊंगी। भाई प्रदीप, तेरी भाभी की ये छोरी ने ना बढ़िया अस्पताल में ले जा बेटा, किमे पैसे लागे ना वो लगा देंगे। तो डॉक्टर तो यही बढ़िया सै, रुपया खातर लिया है उल्टी में। कोई बात कोनी भाई, ये रुपये नुए कमाए जा, हारी बीमारी में काम आवे। और जाके उस बहू ने ले आइए। बहू ने भाई क्यों लेके आओगा? मैं जाऊंगी। थम ले आओगे? तो मैं चली जाऊंगी। मेरे में गलती, मैं माफी मांगूंगी, मैं पायां में पड़ जाऊंगी, मैं लत्तां पैरां में टेक दूं, फिर मेरी बहू ने जरूर लेके आऊंगी मैं। ठीक सै माँ, तू इतना लत्ते लाते गेर लिए, अरे पाँव पकड़ लिए, मैं इतना मीठा खा लूंगा, मसां सी तो टाइम लगेगा। क्यां का मीठा खाओगा? आराम के, के ले जाओ, कोई दिन के साथ थारा है सब की भाई। तो म्हारे खातर करो भी, फिर म्हारा ही है तो। तो बेटी मैं तो कहूँ सूं भाई, बड़े अस्पताल में दिखा छोरी, किमे लग गई तो लाग जाएंगे। ठीक सै बाबू। ठीक सै। न्यू कर। चल, इबे ले चल डॉक्टर कै। और के? आराम जाओ भाई, चल। फेर ना करिए, नू बता दिए माँ, नहीं मैं तो फांसी खा जाऊँ। ए, हमने क्या आग लगानी, चोखा म्हारी आँख खोल दी परमात्मा ने। बेटी, फांसी का तो नाम भी भूंडा सै। फांसी खावा दुश्मन है, हम क्यों खावां? चल। आजा बेटी। चल। ठीक बता दे, मेरे कर्मां की सजा छोरी ने भुगती सै। परिवार ठीक रहना चाहिए।